सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पूर्व प्रधानमंत्री चौधरी चरण सिंह, पूर्व प्रधानमंत्री पीवी नरसिंहा राव आउ हरित क्रांति के जनक डॉक्टर स्वामीनाथन के देल जायत भारत रत्न। मायावती काशी राम के भी भारत रत्न देवे के मांग कैलका हे। चुनाव आयोग कहलक कि देश में 97 करोड़ मतदाता पंजीकृत हथ, जेकरा में 2 करोड़ मतदाता युवा हथ। बोधगया में भाजपा विधायक के प्रशिक्षण शिविर आज से, तब ओने जदयू विधायक सभे के आज पटना में बोलावल गेल हे। 12 तारीख के एनडीए बहुमत सिद्ध करत। मौनी अमावस्या पर संगम नगरी प्रयागराज में कल 1.4 करोड़ लोग पवित्र संगम में डुबकी लगौलन। भारत में महिंद्रा बनौतक C-390 विमान। पाकिस्तान में पूर्व प्रधानमंत्री इमरान खान समर्थित पार्टी मतगणना में आगे चल रहलन हे। अमेरिका यमन में हूती विद्रोही पर फिन कैलक हे हमला। सिंगापुर के प्रधानमंत्री ली सुन लुंग परिवार बढ़ावे के अपील लोग से कैलन हे। खिजर सराय के बैजनाथपुर स्थित गांव में संचालित माइक्रो फाइनेंस कंपनी से 8,46,000 रुपया के हो गेल लूट। टेकारी अनुमंडल के मनावल गेल स्थापना दिवस। डुमरिया में प्रमुख और उप प्रमुख अपन कुर्सी गंवा दिलन। अब कुछ खेल समाचार। अंडर 19 विश्व कप के फाइनल कल भारत और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जाए। भारत के है 100% जीत के रिकॉर्ड। जहां तक मौसम के सवाल है, मौसम एक बार फिर से पलटनिया ले लेलक है। गया जी में कोल्ड वेव चल रहा है। गया जी के तापमान तो 4.8 डिग्री तक पहुंच गलक। चली चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।